ब्व न्हस अर्थात् 7। तुयुकाजी गामय् थ्यंकनाः खुलातिया दत। अन वइगु नां नं याकनं जाल। वं मस्तय्त आखः ब्वंकीगु निसें कयाः बुँइ तक नं ज्या यानाच्वन। व अन वंबलय् छगू जक स्कुल दुगु, आः अन स्वंगू ब्वनेकू दये धुंकल। लः त्वनेत बुंगाःचा नं त्वाःपतिकं दय्के धुंकल। लं फीत तांज्या नं सुरु याये धुंकल। बुँइ नं छगू बाली जक मखु, स्वंगू बाली याये फय्के माल धकाः व छेँय् छेँय् वनाः हालाच्वन। कृषि विकास कार्यालय नाप पौ कालबिल यानाच्वन। चाया परीक्षण याकाच्वन। नाप नापं तरकारी पियेगु अभियान नं न्ह्याकाच्वन। गांयात माःगु नसा, त्वंसा, पुंसा गामं दय्के फयेमाः धइगु वइगु धापू खः। नत्रसा गां आर्थिक स्थितिं जक मखु, वैचारिक स्थितिं नं गरिब जुइ हं। अले व गामं थःगु अस्तित्व मदय्काच्वने माली हं। तुयुकाजी व गामय् थ्यंसांनिसें गांया रूप पाःगु गामय् च्वंपिन्सं ताय्कल। उकिं छुं समस्या वल कि गांयापिं वइथाय् वनीगु जुल। अथे वइपिन्त वं धानं धाइगु, समस्या जुल धायेवं हरबरय् चाये मते। समस्या छु जुयाः वल, उपाखे बिचाः यानाः स्व। गथे याःसा समस्या मदयावनी, उकी बिचाः या। अथे यानाः नं मज्यूसा तिनि सल्लाह यायेगु बांलाः। थौं गामय् उत्सव जुयाच्वन। सकलें न्ह्यूख्वाः, सकलें लय्ताः। मचाखाचा, ल्याय्म्ह ल्यासे, ज्याथ जिथि सकलें लय्ताः। व उत्सव खः निगूगु बाली सफल जूगुलिं। थ्व लसताय् नकतिनि माथं वंकाः दय्कूगु ख्यलय् सभा जुयाच्वन। व सभा गांया दकलय् थाकुलिम्ह भाजु अध्यक्षया जुयाच्वन। अन नवासें तुयुकाजीं धाल, आः झीसं कौनि व वा मेथासं काये म्वाःल। अथे हे तरकारी मेथासं हये म्वाःल। थ्व दकलय् लय्ताःया खँ खः। थौं झीसं निगू बाली याना, कन्हय् झीसं स्वंगू बाली याये तिनि। उकिया लागि झीसं लः साले, लः झीके माक्व दु। वइगु खँ न्यनाः लापा थाल। वं धयाः यंकल, थ्व बीबः अर्थात् अन्न झीसं झीत माक्व तये। अप्वःगु मेपिन्त मी, उकिं वःगु ध्यबां झीसं कापः थायेगु कारखाना दय्के। थुकथं झीत माःगु बीबः अन्न सय्के, माःगु ज्वलंत दय्के। अले झीपिं पिने मवःसां छु याये धइगु धन्दां मुक्त जुइ। उकिं झीसं यक्व कुतः यायेमानि, कुतः हे झीगु प्रगतिया लँपु खः। लापां हानं छकः सर्गः थ्वल। उलि नवानाः तुयुकाजीं थःगु न्वचु क्वचाय्कल। अले सभा नाइलं धाल, म्हिगः म्हिगः झीसं छता जक बीबः अन्न सय्का, व नं झीत मगाः। थौं झीसं निता स्वता बीबः सय्काः थःत सिकें अप्वः जुइक। आः झीसं झीत माःगु ज्वलं न्याये दइगु जुल। थुकिया लागि झीसं भाजु तुयुकाजीयात सुभाय् देछायेमाः। थ्व वय्कःया गांप्रति माया व ममताया फल खः। उलि धयाः वं सभा क्वचाय्कल। सभा क्वचाल, अनंलि भ्वय् ग्वसाः जुल। सकलें झ्वःलाक फ्यतुत, अले लप्ते लानाकथं घासा तये हल। थ्व जिगुपाखें धकाः गुम्हय्सिनं बजि तःसा, गुम्हय्सिनं घासा, गुम्हय्सिनं बुबः, सनाः तये हयाच्वन। अथे हे थ्व जिगु खा छेँपाखें धकाः खाया ला तये हल, गुम्हय्सिनं जिं लहिना तयापिं धकाः खसिया ला तःवःपिं, अथे हे न्या तःवःपिं। खँ ल्हाल्हां ख्याः यायां भ्वय् नयाच्वंपिनि न्ह्याइपुकाच्वन, तःवःपिन्सं तःवयाच्वन। दकलय् लिपा धौ व सिसाबुसा तये हल, वयां न्ह्यः मिस्तय्सं थ्वँ लू वल। छम्ह ल्यासेम्ह मिसां तुयुकाजी न्ह्यःने वनाः थ्वँ लुसें धाल, भ्व पियादिसँ। याकनं कयादिसँ ले। कयादिसँ धयां। तुयुकाजीया लिक्कसं च्वंम्ह थाकुन्हु धाल, नानीपिन्सं कर याये मते वय्कःयात, वय्कलं त्वना मदी। वय्कलं त्वना मदीसा जिमिसं नं त्वने मखु अय्सा। थ्वँ तःवःम्ह ल्यासेया ल्यूल्यू मेपिनिगु सः नं थ्वल। इमिगु खँ न्यनाः तुयुकाजी मिखाय् ख्वबि सल्ल जायावल। अले वं सलिंचा ज्वनाः घुटुक्क त्वना छ्वत। सलिंचा पनेवं थ्वँ तःवःम्हय्सिनं हानं थ्वँ लुइत सन। अले तुयुकाजीं सलिंचा ल्हातं त्वपुयाः धाल, आः गात, छिकपिनिगु बचं तयाबी धुन। थ्वँ तःवःम्ह ल्यासे मुसुक्क न्हिलाः क्वन्ह्यात। थ्वँ लूवःम्ह मिसा व गांया जमिनदारया म्ह्याय् खः। न्ह्याइपुगु लकसय् भ्वय् नं क्वचाल। व गामय् थौं छगू बजारया उलेज्या जूसा कन्हय् मेगु बजारया उलेज्या जुयाच्वन। थुकथं अन तरकारी, सिसाबुसा व न्याया बजारया उलेज्या जुइ धुंकल। अथे हे अन कर कार्यालय स्वनाः कर कायेगु नं याना हल। नापं अनया ज्वलंत पिने यंकाः मी यंकेगु ज्याकू नं चाय्के धुंकल। व ज्याकुथिं गांयात माःगु ज्वलंत नं हयेगु यानाच्वन। गामं आः जाकि, छ्वः, कौनि नापनापं तरकारी, न्या, खेँ, भचा भचा सिसाबुसा पिने छ्वयेगु याये फत। उकी पलेसा साः, मेसिन कायेगु यात। नयेगु ज्वलंत व गामं पिने चिचिनि व मसला त्वःताः मेगु कायेगु ज्या दिके धुंकल। पिने कापः वइच्वंगु दनि। ब्व च्या अर्थात् 8। गामय् जूगु विकासया बुखँ न्यनाः राजधानी च्वनाच्वंगु गांया जमिनदार साहु श्यामबहादुर मुरमुरे जुयाच्वन। थःगु आय्‌सित म्हो जूगु चाय्‌काः। थ्व गामात बुँ बरःतय्‌पिन्सं लिफ्यानाच्वन। ब्याज बियाः त्यासा काःपिन्सं मांनापं पुले हयाच्वन। तमसुक जाल धकाः हाले सये धुंकल। मुद्दा तये सय्‌के धुंकल। छुं धायेगु ज्यूगु मखु, छ्यं ल्ह्वने सय्‌के धुंकल। थ्व फुक्क व तुयुचा वसांनिसें जुल। थ्व दतले भिं जुइ मखुत। बिचाः यायां नुगः हील वया। सह याये मफयाः वा कुरकुर न्हियाच्वन। अबलय् काय्‌म्ह दुहां वल। काय्‌म्ह जक खनेवं बुँखः पौ बसुनादल। का स्व। काय्‌म्हय्‌सिगु मिखा बुँखःपति जुत। कापः कारखानाया उलेज्या शीर्षकय् वं सर्र ब्वना यंकल। कुतः जक याःसा न्ह्यागु नं जुइ धइगु खँयात फलाना गामय् च्वंपिं मनूतय्‌सं क्यनाच्वन। छगू छगू यानाः थ्व गामय् व्यवस्थित ढंगं आः सकतां धइथें दये धुंकल। गामय् दुगु ज्वलंत गांयात माःगु गामय् तुं दय्‌कीगु जुइ धुंकल। थ्व खँयात म्हिगः उलेज्या जूगु कापः कारखानां क्यनाच्वन। अन वःपिं पत्रकारपिनिगु पुचलं धयाच्वन, आः थ्व कारखाना चिचक तं, कारखाना बजार कर, निर्यात कर कयाः मुंकातःगु ध्यबां व परिश्रमं दय्‌कूगु खः। थ्व गांया शिक्षा सकसिनं नालेमाःगु दु। थ्व फुक्क ज्याखँ भाजु तुयुकाजीया सक्रियताय् जूगु खः। वय्‌कः तुयुकाजी थ्व हे राजधानीया फलाना त्वालय् बूम्ह, अन हे ब्वलंम्ह छम्ह नांजाःम्ह क्रान्तिकारी च्वमि खः। वय्‌कःया लित नां धायेबलय् वय्‌कःयात म्हमस्यूपिं म्हो हे जुइ। वय्‌कः छम्ह समाज सुधारक नं खः। बुँखः पौ स्वःम्ह काय्‌म्हय्‌सिनं छ्यं धस्वाकेवं साहुं धाल, ब्वन मखु ला? गांया प्रगति जूगु झीगु दुर्गति खः। व खँ छिमिसं सीकि। व गां झीगु खः, झीगु हे राज जुयाच्वनेमाः। थुल ला? जि मवंकं छिपिं वनाः ज्या जुइ मखुत आः, काय्‌म्हं धाल। बाःनं छु धन्दा कयाच्वंगु जुइ? थन हे उलिमछि दु, गामं आः गुलि वः धकाः। काय्‌म्हय्‌सिगु खँ न्यनाः बौम्ह जागय् जुल। आखः ब्वनाः छु थुल? छं मोज मजा हे जक यायेगु बाहेक मेगु छु थुल? अपाय् धिकः जुइ धुंकल, बनेज्या धइगु नं क्वः मस्यू। व गां झीगु लागि गबलें मसुइगु बुंगाः चाका सिल ला छं? छु थुल छं? गबलें ज्या याये लंसा धकाः सी। का हुँ, रामचित छ्वयाहिँ। काय्‌म्ह पिने वनेवं रामबहादुर दुहां वल। रामबहादुर साहुया छ्याञ्जे खः। खासखुस खँ ल्हाये धुंकाः साहुं धाल, का, झी गामय् वनेगु जुल, तयारी या। श्यामबहादुर साहु थःम्ह छ्याञ्जे रामबहादुर ज्वनाः गामय् वन। थ्व साहुया निदँ लिपाया गां यात्रा खः। लँय् वःबलय् साहुं खनाच्वन, स्वांया क्यबचा, सिसाबुसाया क्यबचा, मस्त म्हितीगु पार, सुचुपिचुगु सतक, उखें थुखें बुँइ वामा फय्‌लिसे प्याखं हुलाच्वन, मिखाय् सिचुसे च्वंक। गांया व दृश्य खनाः साहु नापं वयाच्वंम्ह रामबहादुरया म्हुतु मचाय्‌क चालावन। ओहो, गां ला साप बांलानाच्वन। थ्व खँ न्यनाः साहु झ्वकय् जुल, चुप, बेवकुफ। म्हुतुं अथे धाःसां साहुया मनं अथे मधाः। व ला गांया प्रगति खनाः अजू चायाच्वन। गामय् वं चमत्कार खनाच्वन। अबलय् ब्वनेकू छुट्टि जुइवं मस्त खन। मस्त खनाः झन हे अजूगति चाल व। मस्तय्‌सं छगू हे पहलं कट्टु व कमिज फिनातःगु जुयाच्वन। व कट्टु कमिज व हे गामय् तयार जूगु खः। मस्त नं यचुसे च्वं, स्वये ज्यू, फुर्ति दु। अथे लँय् वनाच्वंबलय् वं गांयापिं मनूत नं नापलात। इमिसं साहुयात नमस्ते यात, तर इपिं पिया मच्वं। इमिगु पह खनाः साहुया कुनकुन तं पिहां वल। न्हापा न्हापासा ल्यू ल्यू वइपिं, थःपिं मवंकं फितिक हे मसनीपिं, थौं स्व, तेरपुछ हे मरु। गुलि हेपय् याःगु जुइ। खँ लुमं लुमं साहुया सह याये मजिल। अले तुयुकाजी खनाः पालिंनिसें तं पिहां वल वया। व अथें हीमी चायाः छेँय् थ्यन। क्वथाय् तुयुकाजी पौ ब्वनाच्वन। थौं राजधानीइ झलकया पौ वःगु। पति कमलप्रियाया इहिपाः जूगु, कमलप्रियां पाजु मवः धकाः नुगलय् स्याकूगु खँ पतिं न्ह्यथनातःगु जुयाच्वन। कमलप्रियां नुगः स्याकल धयागु ब्वनाः तुयुकाजीया ख्वाः खिउँसे च्वनावल। मिखाय् नं ख्वबि जायावल। वया यःम्ह नाप हे इहिपाः जुल धयागु खँ लुमंकाः वया स्याःगु नुगः नं छुं लन। पौ ब्वनाः मनमनं खँ ल्हानाच्वंबलय् साहु श्यामबहादुरया मनं वल। हन्चा ब्यलि भ्वबित साहुजिं छितः सःतके हःगु, लुमंक हन्चा झासँ। उलि धयाः साहुजिया मनं वन। बहनी जुइवं सःतातःगु इलय् तुयुकाजी साहुजिया छेँय् थ्यन। व वःगु खनाः साहु कुने थ्यंक वयाः वयात लसकुस याः वल। झासँ झासँ, छिगु हे लँ स्वयाच्वनागु जि। अथे धाधां तलय् बैठकय् यंकल। तुयुकाजी फ्यतुइवं साहुं धाल, छिं सी मखु, राजधानीइ छिगु गुलि नां जाः। न्ह्याथाय् स्वःसां छिगु हे बय्‌बय्। खः नं खः, गांया कायापल्ट हे जुइ धुंकल। साहुया खँ न्यनाः तुयुकाजीं नं शिष्टाचार तल। व ला छिकपिनि हे कृपां खः साहुजी, जिपिं ला निमित्त जक खः। बरु साहुजी नं थन हे झासँ, छिकपिनिगु ग्वाहालि यक्व मानि थ्व गांयात। साहुजिं काचाक्क हे धाल, थन मवःसे गन वने? आखिर गां हे थःगु खः। अन च्वंसां गांया मत नं ला त्वःते फुगु मखु, बरु धयादिसँ, जिं छु ग्वाहालि याये माली?" तुयुकाजिं धाल। "जिं स्वयेबलय् थन हे झासँ बेस जुइ, थन हे लगानी यानादिउसा बांलाइ। थुकिं छितः नं फाइदा जुइ, गांयात नं फाइदा जुइ। व ला खः," साहुं धाल। "थन हे लगानी यायेगु जिं बिचाः यानाच्वना। फाइदाया खँ त्वःतादिसँ, फाइदा जूसां मजूसां गांयात ला अवश्य फाइदा जुइ।" अथे खँ ल्हानाच्वंबलय् साहुया म्ह्याय् नसात्वँसा ज्वनाः क्वथाय् दुहां वल। थ्व साहुया तःधिम्ह कलाःपाखें साय्‌लिम्ह म्ह्याय् खः। प्यम्ह मस्त मध्ये छम्ह ल्यं दनिम्ह। मेपिं सकलें मदये धुंकल। थ्व नं बिया छ्वयाः गुलिचां मदुवं विधवा जूम्ह। तःधिम्ह कलाः व थ्व म्ह्याय्‌यात गामय् वानाः साहु कान्छिम्ह कलाः व निम्ह मस्त ज्वनाः शहरय् वंगु नं 10 दँ हे दये धुंकल। नकः वःम्ह साहुया म्ह्याय्‌चां तुयुकाजियात स्वयाः मुसुक्क न्हिलाकथं नमस्कार यात, तर थ्व पहः साहुं मयय्‌कल। म्ह्याय्‌यात तुंक स्वल, साहुं छु स्यू, थः म्ह्याय्‌चां तुयुकाजियात मनं मनं यय्‌काच्वंगु दु धकाः। तर तुयुकाजि धाःसा थुकिपाखे ध्यान वंगु मखु। बौयात स्वंम्ह म्ह्याय्‌चां अबुं तं पिकाल धइगु खँ थुइकल। ननं तुयुकाजिं धाल, "साहुजुया बिचाः बांलाः। हानं थन चुनाव जुइत्यंगु दु। सके थ्व ल्यज्याय् महत्त्वपूर्ण जुइ फु। साहुजु नं दनादिसँ थ्व ल्यज्याय्।" मन्त्री जुइ दइनि कि धइगु छगू आश साहुजुया मनय् दुहां वन। वं खँ छुत, "जिं ला छितः धाये धुन नि, जि आः गामय् वयेगु, गामय् लगानी यायेगु धकाः। ल्यज्या धइगु छु, वइ वनी।" अथे खँ ल्हाल्हां नइच्वंबलय् म्ह्याय्‌चां हानं हानं लिसः तः वइ। वइगु पहः स्वं साहुं तं फिनाच्वन। नयेनीसि दय्‌काः तुयुकाजि वन।